आज तो वो हंसली लेण जा रहा। बड़ी अच्छी बात है, तो भाई दावत देणी पड़ेगी हमें भी। ठीक सै। सुखी, ए सुखी। ए ताऊ आ लिए दिखे। ए चलो। ए कहाँ है मेरी छम्मा छल्लो? आई जी। ओ, जिसने आज तक मुझे कदी दीवान जी तक नहीं कहा प्यार में, आज अपने मतलब की खातिर आई जी कह रही है। मतलबखोर कहीं की। ले आए हंसली? मेरा मन कह रहा था आज तुम हंसली लेके ही घर में बड़ोगे। दिखाओ तो। ले, अपने हाथों से खोल। क्या देखना ही क्या है? ले, आ तन्ने अपने हाथों से पहरा दूं मैं। तू भी क्या याद रखेगी? एक रही बुद्धिमान से पाला पड़ा। अरे, नू घूम जाएंगे ना। हाँ। के हो गया? गर्दन मोटी होगी के? हो गया के? अरे कर, कर, कर। एक काम कर, परे को, परे को, परे को। ले, खुलवाइए इसे। इंजन पकड़। निखालस सोने की, नू थोड़े खुल जाएगी। नू पास पा लगा, पास पा लगा। ए, दोनों पा लगा, क्या कर दिया? ले। फिर लगा, फिर लगा। लो। इबके खोल के छोड़ूं इसने। थम जा, किरक सांस ले लेण दे। यो मेरे यार ने बनाई है, मेरे यार कुंदन ने ठोक ठोक के बनाई सोने को। ऐसा लगे इसमें मेरे यार ने कहीं अंदर लोक गेर दिया, लोक। हाँ, उसे खुलवाए बिना ना खुलने की। एक काम कर, तू इसे संगवा के धर ले, मैं बलजीत सुनार को बुला के ला रहा हूँ, जानी, वो ही खोलेगा इसका लोक। जी। अच्छा? मैं यूं कहूँ, हाँ। सुनो तो सही। हाँ। एक बार फेर से जोर लगा के देखें। चल, चल। इब क्या ना डट के लगाइए, हाँ, ले। हिलिए ना। हाँ। अजी रुको, जरा संभल के, मैं आ रही हूँ। रुक, आराम से, आराम से, आराम से, आराम से। मैं कहूँ थी ना, तुम बहुत अच्छे हो जी। अजी दिखे, मन्ने माफ कर दियो, मन्ने भी जाने तम्हें क्या क्या जली कटी सुना दी। अजी, एक बात तो बताओ, तुम तो बहुत चालाक हो। वा लोहे की हंसली किसी को भेड़ ही आए। जब फुंदन अपनी घरवाली की नाड़ में हंसली गेरेगा ना, तब पता पड़ेगा। क्या कह रहे जी? यूं कह रहा हूँ, 5 किलो से कम ना होगा यू। इससे भी क्या कम होगा जी? अब तू खीर बना ले, आज तो घी गेर के खावांगे। माँ, आज तो तू खीर बना ही ले। अब तुम थोड़ी कमर सीधी कर लो, मैं खीर बनाए देती हूँ। आ गए। देखो, मेरे ये मुझसे कितना प्यार करते हैं। मेरी खातिर सोने की हंसली लाए हैं, पर ये खुलती कोना। जब कुंदन अपनी घरआली की गैल घी खावेगा ना, तब पता पड़ेगा। कुंदन भैया, क्या भैंस की संकल टूट गई थी के, जो मन्नै यहाँ बुलाया? हैं? हैं? क्या मतलब? या तो मुझे 16 आने लोहे की लगै है। हैं? मेरे यार ने बनाई है, कुंदन ने अपने हाथों से ठोक ठोक के। 16 आने लोहे की है। हैं? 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 कुंदन ने मुझे धोखा दिया, अपने यार को धोखा दिया, लोहे की हंसली। इधर आ, आ, आज ही हिसाब हो जाएगा उससे। चुप, चुप, अभी आया मैं। वाह भाई मनोज की माँ, खीर बहुत स्वाद बनाई। तू एक काम कर, वह घी का हांडा भी ठा, आज तो खूब सारा घी गेर रखा। अजी क्यों मजाक कर रहे? वो घी मेरे तै उठै है भला? अच्छा, ले फिर मैं ले आऊं तो उठा के। ले भाई। ले। ले भाई, जरा चमचा पकड़ा तू मुझे। भाई, घी तो असली है, घी तो असली है बिल्कुल। अच्छा, इसमें ऊपर तो तै सा है, मैं नीचे से निकाल लूँ गाढ़ा गाढ़ा सा, हैं? गाढ़ा गाढ़ा सा निकाल लूँ मैं इसमें से। छी। गोबर? अरे भाई, या तो अच्छी खीर खवाई भाई, बड़ा धोखेबाज निकला भाई या फुंदन तो भाई। अरे फुंदन, आजा भाई, आजा, आजा बैठ, आजा बैठ। अरे मनोज, अरे अपनी माँ से कहिए एक कप चाय बना देगी। और दिखा तू अमर सिंह के साथ हुक्का ठा ल्या, जा जल्दी कर। और सुना भाई, सब ठीक है? और सुना भाई कुंदन, बाल बच्चे तो ठीक ठाक हैं सब? हाँ, सब ठीक है भाई। और तुम सुनाओ, म्हारी भाभी तो ठीक है ना? अरे उसके ठीक होने में क्या जा रहा, वो तो बंदूक धरा जा कुदकती फिर जा सारे दिन। अच्छा, अच्छा, तुम एक काम करो, पाँव ऊपर करके बैठो, हैं? मैं थारी खातर पाणी ले आऊं। अरे मनोज की माँ, अरे चाय बन गई क्या नहीं अभी? ले भैया, कुंदन भैया, ले पाणी पी। देखा, बहुत ठंडा ले, पीते ही रास्ते की सारी थकान उतर जाएगी। ले भैया, ले, ले चाय पी भाई। और सुनाओ, सब ठीक तो है ना? ठाक ठीक है, लोहे की हंसली दे के पूछे, सब ठीक तो है? धोखेबाज कहीं का। घर में सब ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। तू सुना, भाभी कैसी है? अरे, मनोज की माँ के बारे में पूछ रहा हूँ। अरे, घी के बदले में तो मुझे गोबर भेंट दिया। अरे, बूझ रहा भाभी ठीक है, कितना भोला बन के दिखा रहा, धोखेबाज। अरे, क्या सोचण लगा कुंदन? कुछ नहीं, कुछ नहीं। अब तू अपनी आंखों से देख लियो रे, भली चंगी है। कुंदन। हाँ कुंदन। भाई कुंदन, अब चलूं, बहुत जरूरी काम है घर पे। ना, यूं तो हो ही नहीं सकता। आज तो किसी सूरत में नहीं जान दूं भाई। बहुत जरूरी काम है कुंदन, मुझे जाना ही होगा। तन्ने मुझे घी के चक्कर में गोबर से भरा हुआ अंडा भेड़ा है, उसे कौन खावेगा प्यारे? अरे, क्या सोचण लगा कुंदन? ये तो हो ही नहीं सकता, आज तो किसी सूरत में नहीं जान दूं भाई। सोच के रहा कुंदन भाई, हैं? देखिए, पहली बार तो तुम्हारे घर आया, हैं? और अभी जाने को कहने लगा। आज जाने की तो सोचिए मत ना, देखिए, तुझे मेरी कसम है। अरे कुंदन, तू है बहुत जिद्दी भाई। चल, तू ही बड़ा हो जा।